का रउआ सब के भी पता बा, बिहार के गोपालगंज जिला में एगो ऐसन जगह बा जहाँ पे भूतन के खेल होला और ई भूत भगावे खातिर यहाँ दूर दूर से लोग आवेला। आज हम फटाफट तैयारी होके अपना फरारी के साथ निकल गई इटवा धाम पर, जौन की गोपालगंज जिला में पड़ेला। एजी पहुंचला के बाद देखनी बहुत ही भारी भीड़ लागल बा, बहुत लोग पूजा भी करता, जेकरा ऊपर भूत बड़न सन अपने मने बैठ के खेलता। आज है गुरु पूर्णिमा, यही से एजे इतना भीड़ बा। भूतवन के भगावे खातिर बहुत प्रकार के पूजा पाठ करे के पड़ेला। इतना सब देखला सुनला के बाद हम लछवार मंदिर पर निकल गई, काहे से कि एजी पूजा कैले के बाद लोग वही जाला पूजा करे। एजी पहुंचला के बाद देखनी एगो पेड़ बा जौन की सूख चुकल बा, करके आज भी पूजा होला। फिर का ई सब देखते सुनते हम पहुंच गए लछवार के भव्य मंदिर के पास। एजी घुसे वाला दुआरिये पर लिखल रहा कि फोटो खींचना माना है। फिर का हम तो वीडियो बनावता नहीं, चुपचाप हम वीडियो बनाते घुस गई नहीं है। घुसला के बाद देखनी बहुत लोग पूजा करता, बहुत ही भीड़ बा, फिर हम निकल गई नहीं। मंदिर के मेन गेट पर डागा बाजता, नाचे गावे वाला लोग नाचता गावता। ई है लछवार धाम। एजी अइला के बाद सब कुछ भुला जाइबा, जितना भी होई तारा ऊपर दुख दर्द ओकरा से छुटकारा पा जाई।